से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर, सब ला जयकारा लगाना हे। नइ आए हे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ए मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो पावन धाम ग्राम जंगलपुर में सुंदर जन्मोत्सव पावन पर्व भगवत कथा का आयोजन हो हे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मॉनिटर में देना हे, हारमोनियम में। हाँ, ये जतका भागही ततका मैं भागहूँ ददा। हाँ, दूसरा अउ हमर में अंतर हे, हे नहीं? श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 तुतहीन तनु जान के, सुमरा पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे के हाथ अइसे चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके हे तेला उलाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव, एला उलाव। कइसे? हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। दशरथ राजा, दशरथ राजा, कौशल्या है रानी। कौशल्या है रानी। दशरथ राजा, दशरथ राजा, कौशल्या है रानी। कौशल्या है रानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राज करत हे कोन? दशरथ। कइसे? त दशरथ ह डिग्री। हाँ। देवता मन ओकर नाम दशरथ राखे भाई। असल कबे त ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ह डिग्री हे, ओकर नाम का हे? भानुमती। छत्तीसगढ़ के बेटी ना, भानुमान राजा अउ चंद्रमती रानी, ओकरे बेटी के नाम भानुमती रहिस हे। त कौशल्या नाम कइसे पड़ गे? एला दक्षिण कौशल कहाय, अभी छत्तीसगढ़ बनिस हे, एकर नाम दक्षिण कौशल। अइसे, अउ अयोध्यापुरी उत्तर कौशल, हे नी? इहाँ के राजा के नाम भानुमान, रानी के नाम चंद्रमती। अब एके झन ओकर बेटी, ओकर नाम भानुमती रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओतका बड़ राज रानी, हे नी? शादी होगे त कोनो नाम थोरे धर दिही, गाँव के नाम से बेटी मन जाने जाथे। अब दक्षिण कौशल ले गे रिहिस ना, एकरे सेती अयोध्या वाला मन ओला कौशल्या दई कहिन। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। असल में ओकर नाम कबे त भानुमती। हाँ, दशरथ ह डिग्री हे, दसों इंद्री जेकर काबू में, दसों दिशा में जेकर यश के पताका लहरात हे, हे नी? हाँ, दिग्विजय हे, एकर नाम दशरथ हे ददा। सबो ल दशरथ नी कहे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर दसों इंद्री काबू में हे। हाँ, हे नी? दसों दिशा में यश के पताका लहरात हे। देवता मन जेकर कर नतमस्तक हो जाथे, ओकरे नाम दशरथ हे। दशरथ ह डिग्री, ओकर नाम कबे त अजू कुमार महाराज अज, अउ इंदुमती के ओकर बेटा के नाम का हे? अजू कुमार। ये महाराज अज कोन हे? राम के डोकरा बबा हे। इंदुमती हा ओकर दादी माँ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम अजू कुमार हे, ओकर नाम भानुमती। देवता मन ओकर वीरता ल देख के ओकर, हाँ, नाम कर दिन दशरथ। आज ले तोला दशरथ कबो महाराज। अउ दक्षिण कौशल ले गे रिहिस हे, एकर सेती भानुमती के नाम कौशल्या पड़ गे। ओतका बड़ जगत के माता, हे नी? हाँ, जे भगवान असन ला जनम दे हे, तेकर नाम ल कोनो धर दिही गा? कइसे? पंच बनबे तेला नी धरे नाम ला। पंच बनत हे तेकर नाम नी धरे, आए ये पंच महोदय जी, हे नी? हाँ, सम्मान देथन नी। तो भगवान के असन महतारी हे, तेकर नाम कोनो धर दिही गा? त दक्षिण कौशल ले गे हे, एकर सेती ओकर नाम कौशल्या। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। अउ दू झन रानी अउ रहिन दशरथ के, एक झन के नाम सुमित्रा अउ एक झन के नाम केकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन पत्नी। हाँ। भले रामायण कथा सुनत हे, लेकिन आदमी के कोन जनी मति कइसे हो जाथे। अइसने कथा चलत रहय तब रामायण होत रहिस गा। अब जगह जगह त रामायण चलथे, भगवान के कथा। त ये सुन डारिस, दशरथ के तीन झन पत्नी हे। हाँ, एक झन दोखहा अपन घरवाली ल जाके कहत हे, कथा सुने ल गे रहे हो? कथे, हव। के झन रहिस ओकर बाई दशरथ के? कथे, तीन झन। त महूं एको झन अउ नानहूं, अइसे किहिस गा। त वो कहे लगे, पंडवानी सुने हस? कथे, हाँ। द्रौपदी के झन रहिस? पांच झन। त महूं, हाँ। अइसे किहिस गा। बात समझ आत हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, त ओमे का गुण हे, तेला हमन ला पकड़ना हे, हमन गलत चीज ला पकड़थन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कथा श्रवण करत हो ना, त ओला जीवन में उतारो। कुछ न कुछ बात हा, हे नी, जीवन के कल्याणकारी हे दाई ददा हो। हाँ, ओसवा बात रथे तेला छोड़ दे। अरे बने बात से मतलब हे, अच्छा बात ला राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह जगह कथा होथे, रामायण होथे, लेकिन आदमी ओकर पुण्य नी ले सकत हे। कारण का हे? कइसे? कथा बोलइया जरहा हे, तब कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बिना पिए त मंच में चढ़े नहीं। अइसे अइसे मंडली हे, भोरहा मत रह, अउ उसने रामायण मत करवा। करवात हस ना त बने रामायण करवा ददा। जे सात्विक हे, ये ग्रंथ के महत्व ल जाने, ये हिंदू के सबले बड़े ग्रंथ हे जी। चाहों शास्त्र सब ग्रंथन को रस। ते भागवत करवाबे ते, हे नी? हाँ, पंडवानी करवा ले, महाभारत करवा ले, अजुर्वेद, गरुड़ पुराण करवा ले। अब एक धार रामायण ला राख। कइसे? छह शास्त्र, 18 पुराण के रस एमे भरे हे, जेला शिव जी सहमति दे दे हे। अब एकर ले अउ बड़े ग्रंथ हो सकथे? कइसे? अउ कतको बड़ भागवत करवा, कतको बड़ विद्वान ल बला दे, वो पुष्टि करही त कहाँ से करही? ई रामायण से। ई सबूत हे। हाँ, पुष्टि करे बर नहीं, रामायण के कथा ल बोलही तब ओकर पुष्टि होही, तब वो भागवत हे। अउ वेद पुराण में बताय हे, संत महात्मा मन, बड़े बड़े संत मन कथे, वो कतको बड़ विद्वान बन जाय, हे नी, चाहे शिव पुराण बोले, चाहे भागवत बोले, जब तक रामायण के एक ठन चौपाई नी बोलही नी, त वो प्रवक्ता नी होय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त असल चीज ला हमन नकल बना दे हन, ये तो दुख के कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ। तो कथा होत हे ना, त बने आदमी ल ओ मंच में बइठार ददा, जे ह भगवान के महत्व ल समझे, अपन नी सुधरही, दूसरा ल कइसे सुधारही जी? एकरे सेती जगह-जगह रामायण होत हे, अउ अंतिम के दिन ते जाके देख ले, ओ गांव के गति ला, मनमाने होली छींटत रही, नाचत रही, अउ सबके मुंह सूंघबे नी, त एको झन खाली नी रहय। ओ संचालक हे ते महकत हे, सेंट में, सेंट लगाए रहिथे कथे। बात समझ आत हे नी? तो ये बात हे भइया, हमर रामायण कथा जरूर सुनत हा, अउ अयोध्या वाला सही नी बन के लंका वाला सही बन गे, त फेर तो रामायण के रहस्य ह मिलही। एकरे सेती जगह-जगह कथा होत हे ना, ओकर महत्व नी मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से राधे, राधे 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 श्याम से मिलावा। ओ राधे, ये हाथ अइसे, ओला बता दे, हाथ ला टांगे ल कहाथे का दे। एती ल नी देखस वो, अंते ल देखथस। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाँ, मैं कोनो ल नी छोड़ों दादा, मैं बता देत। हाथ ऊपर जोरदार। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिलावा दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला। राधे राधे राम। लाज लागही का? काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त कानी भजो दाई हो। एला बजाना हे, एला उलाना हे, त कई झन के एक चलथे, ते नी चले। एला चुटरे बज कइसे बन? एला उलाओ, एला बजाओ, तब कथा म आनंद आही। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अरे विभांडक मुनि, विभांडक मुनि तपस्या म लीन होगे, तपस्या म लीन होगे। शंकर भोला के, शंकर भोला के तपस्या किए भैया, तपस्या किए भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विभांडक नाम के मुनि रहा। अब वो, है नी, मुनि कोन हे? कश्यप ऋषि के बेटा हे। अउ ओ समय में ओकर असन कोई तपस्वी नी रिहिन दादा। अतका अर्जन, तेज अतका बरत हे, त देवता मन कायर मरे लग गे ओकर बर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। अभी भी मृत्यु लोक में अच्छा ते भजन कीर्तन करना। कइसे? कई ठन तोर विपत्ति आ जाही तोर ऊपर। काबर? वो देवता मन कायर मरथे ना। अभी तमिक थोरे जी, चारों जुग में वो घटना बीतत आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान के भजन में लग जा, भगत रथे तीच मन ला ज्यादा दुख मिलथे। कइसे? अउ भगत मन ओला देख के दुखी हो जाथे, आई, हमन रात दिन भगवान के पूजा पाठ करथन या, फेर कोन जने वो आँखी ल तोप दे, वो आँखी ल नी तोपे, वो दोकहा मन भिड़े तोर बर। कइसे? हव, राहु केतु मन सब भिड़े रथे, अब कइसे करबे? हमन ले ज्यादा पावर हो जाही रे, मृत्यु लोक में जनम ले हे ते ह, है नी? भगत मन ला ज्यादा दुख मिलथे, तेकर कारण हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन दूसरा ल तुलना करथन, रात दिन एहा पूजा करे, पाठ करे, मंद मउहा पीथे, शराब जुआ खेलत हे, तेकर जीवन ह चकाचक मजेदार। अउ हमन रात दिन भगवान के पूजा करत हन, तेला भगवान ह सजा देथे। भगवान हमन ला चिन्हत नइ हे कथे, वो चांटी कोरकोटी चिन्हत हे, तोला नइ चिन्ही? सब ला जनम देवइया, लेकिन भगवान परीक्षा लेथे, रहा बेटा, अरे कब तक मोर नाम के सहारा लेथस, रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर में खीर हे जी, भगवान के तपस्या करबे नहीं, ओकर लाइन में रबे त बड़ परीक्षा लेथे। सुदामा, हव, पहिरे बर कपड़ा नइ रहा, अउ काकर मित्र हे? भगवान कन्हैया के, हे नी? अतका जगह वो धोती सिले रहय, अउ सिले के जगह नइ रहय। अतका जगह वो धोती सिला हे, त अउ सिले के जगह नहीं। उसने कोनो पहिरथो तुमन? एको ठन साड़ी ला, एक कनी फड़, अइसे रेसा निकल जाही, तेला नी पहिरन, डिफाल्टर हो गे तेला। हे नी? एक कनी कपड़ा फट जाही, तेला नी पहिरन। ये, अब वो भगत मन ला देखे, जइसन समय बिता दे हे प्रभु, ते राखे तिही हमर बर सुख शांति हे। ते जइसे हमला बनाए, उसने हमरा जीवन चले, मन में शांति हो, संतुष्ट हो, तेकरे जीवन में भगवान के आगमन होथे। तग सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रही। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए जी, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए हो, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान तोला अतका सुंदर जीवन दे दिस, अउ ओकर ले अउ सौभाग्य के बात का हे? त हमन ला दरिद्री छपा हे, हे नी? अउ मिल जातिस। कइसे? अतका मिल गे त जी नी जुड़ात, अउ पा जाते। भगत मन ला देखे, खाए बर दाना मिली, तब ले भगवान के नाम नी छोड़िन। हमर कर भगवान सब चीज दे दे, तब ले 1 घंटा भगवान बर समय नी निकाल सकन हमन। 1 घंटा का बाबा, अगरबत्ती सुबह शाम तो जला देतिस, ओतको टाइम नहीं आदमी ला। तो ही तो दुख के कारण हे। अउ हमन, भगवान हमला दुख देथे गा। अरे, सब चीज ला तोला दे दिस, तेकर बर तोला समय नहीं हे, त दुख नी पाबे त का पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नी कहत हन गा, हमर असन दाढ़ी बढ़ाओ, निकल जाओ सब झन। हमन तो 12 महीना घूमत रथन, न घर के चिंता, न बन के चिंता, हे नी? जिहाँ जिहाँ दार भात, तिहाँ तिहाँ माधो दास। भगवान के नाम गाना हे, रसगुल्ला खाना हे। अउ सबो जगह नी मिले, अब जिहाँ मिल गे, मिल गे, इहाँ दबा हे मैं तीन चार ठन। अभी जाए के जाना जोर बे, रात भर गाड़ी चलही, फोकट का। कइसे? त भगवान के नाम ला गा के देख जी, तोला का का दे दिही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली पहली रामायण शुरू करे नी, त साइकिल में जान दाई ददा, साइकिल। हाँ। आघू में एक झन बइठे, एक झन पाछू में, बड़े बड़े झोला, अउ पेटी तक नी रहय, जे गांव जान ती गांव पेटी ढोला। हाँ, गोला वाला एक झन आ भइया, हला देव कहे, नी आय तब वो ढोला को पेटी निकल जाय, जा। वो समय चलत हे भगवान के कथा, धीरे धीरे मोटरसाइकिल ले, तो मैं तीन झन जोरान, हे नी? हाँ, आघू में बैग, हाँ, बगल में ढोलक, पाछू में पेटी, अउ तीन झन आदमी। पुलिस वाला रोके, "ए, खड़े हो जाओ।" काय? तीन तीन आदमी बैठे हो, दो गाड़ी में जाना चाहिए। एके ठन के पेट्रोल के नी मिले, अउ तमाशा करत हते। एके ठन ओ दारी चढ़ौतरी सिस्टम रहय, वो जतका दे दे, ततकी में चले। अब तो भगवान के दया अइसे हो गे, कतका लेबे महाराज, 51,000 लेबे? अते दे ददा। वो तपस्या करे हे ते आज मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी साइकिल नी रहय, पंचर हो जाय, एक ठन साइकिल में तीन झन आदमी जान। आज भगवान के दया अइसे 18 लाख के गाड़ी में घूमत हन। तपस्या करबे तब तोर ददा, अउ तपस्या नी करबे त भगवान तोला आगे बढ़ाही जी। हमर जीवन में उतरे हे ते बात ला हम बोलथन, दूसरा के का भरोसा, वो बना के गोठिया दिही। अउ हम तो खुद साबुत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यूट्यूब जे मन देखत हे ते मोर अतीत ल मैं बतात रथों। काबर? जे अपन अतीत ल भुला गे त जीवन में ओकर विकास नी हो सके। दुख के समय भुलाबे तब थोरे होही। वो दुख के समय ल हम रोज सुबह याद करथन, प्रभु, हम कहाँ रहेन तेला ते कहाँ लेग दे, ये तोरे कृपा ए। बस अतकी प्रार्थना कर, अगरबत्ती कोचक, भात ला खाव, निकल कीर्तन में जा। 1 घंटा माला जाप करबे त कहाँ वहाँ गंडई आय सकबे गा? कइसे? वहाँ 12 बजे निकले हन, मंझनी मंझना, नींबू पानी, कते कर जीरा पानी पिए के मारे ठिकाना जम गे। हाँ, अतका गर्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के, साल भर के पहिली, हाँ, बुक करबे तब समय बनत हे, हे नी? हाँ, साल भर के पहिली ये प्रोग्राम, कहाँ बात छट्ठी हो हे अउ बर्थडे में कीर्तन होत हे। साल भर के समय ले रही, छट्ठी होही त फोन करी, कइसे करबे गा? कथे, समय च नहीं हे रे भइया। त ले मैं छट्ठी रोक देथों महाराज, ओकर बर्थडे में आबे, चल। साल भर के बाद एती। हव, अब तो अइसे हो गे हे, बर बिहाव होथे, अब बुकिंग कर देथे। हमर घर छट्ठी होही त आबे गा कही, त वो जानत हे, एको महीना रुकी तहन बुक हो गे, जा। वो समझ गे, 9 महीना, 10 महीना म ही, एको महीना ल घुचा दे अउ बुक कर दे, भगवान कसम उसने चलत। अइसे वो शादी होय, त कतक दिन होगे जी, कते मही कथे, अभी बर बिहाव होइस गा, त कइसे जान डारे ते वो महीना ही, एक दू महीना होगे हे, है नी? अब दू तीन महीना ला, अब घुचा घुची के छट्ठी ल करबो गा, त एते महीना म करबो महाराज, अब वो डेट ला बुक कर दे, साल भर के पहिली बुक, तब वो छट्ठी म आथा, कृपा काकर हे, ओकर। पहिली हमन इसने पाँव पर के कथा बोले जान, आ दया इसे होगे ते साल भर के अकतहा भगवान हमन ला रोजी रोटी दे देथे। त ओकर भरोसा करके देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन है तेरे हवाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दशरथ महाराज के तीन पत्नी हे। हाँ, बड़ा सुशील हे। कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमित्रा, जे पति के सच्चा मित्र।